بسم الله الرحمن الرحيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين. الصلاة والسلام على اشرف الانبياء والمرسلين. اما بعد. بسم الله الرحمن الرحيم. नादरीन ڪرام، اسان तव्हांजे साम्हूं ॾहीं नशस्त में हाज़िर थिया आहियूं. असांजो मौज़ू सुखन आहे नमाज़ जी फ़ज़ीलत क़ुरान जी रोशनी में, नमाज़ जी फ़ज़ीलत अहादीस जी रोशनी में, ऐं नमाज़ जी फ़ज़ीलत फ़रामीन मासूमीन अलैहिस्सलाम जी अहकामनि जे मुताबिक़. अज़ान ग्रामी, जेतिरे क़दुरु फ़ज़ीलत ऐं अहमियत नमाज़ जी बयानु कई वई आहे, ओतिरे ॿिए कंहिं शइ जी बयानु न कई वई आहे. नमाज़ इस्लामी अहकामनि में हिकु मुहिम तरीन ऐं ज़रूरी तरीन हिकु हैसियत रखे थी, ऐं उन्हनि मुहिम तरीन ऐं ज़रूरी तरीन जी फ़ज़ीलत ऐं अहमियत नमाज़ खां वधीक ॿी कंहिं शइ जे लाइ ॿिए कंहिं शइ खे हासिलु न आहे. नमाज़ हर बालिग़ ऐं हर आक़िल ते वाजिब ऐं फ़र्ज़ ऐं वाजिब आहे. लिहाज़ा जेको बि इंसान माना हर मुसलमान ते ही नमाज़ वाजिब ऐं फ़र्ज़ आहे, चाहे अमुन में हुजे, चाहे जंग जी सूरत में हुजे, चाहे हज़र में हुजे, चाहे सफ़र में हुजे. हालांकि इंसान अगरि गारक थी रहियो आहे या ज़िलज़िले जी हालत में, पोइ बि नमाज़ उन मञा साकित न आहे. नमाज़ हर सूरत ते इंसान जे मथां फ़र्ज़ ऐं वाजिब आहे. अज़न मोहतरम, क़ुरान मजीद में इहो इरशाद थियो, जेॾी महिल इंसान खां पुछियो वेंदो त कहिड़ी शइ जेका आहे तोखे जहन्नम जी तरफ़ छिके आंदो आहे. सूरह मुदस्सिर में जेको इरशाद थियो आहे, मा सलकाकुम फी सकर. सकर यानी जहन्नम. कहिड़ी उहा शइ आहे जंहिं तोखे जहन्नम जी तरफ़ छिके आंदो आहे. हालांकि तूं तो नमाज़ी हुए, हालांकि तूं तो दीनदार हुए, यानी तुंहिंजो जेको घर आहे उहो मस्जिद जे क़रीब में हूंदो हो, तुंहिंजो उथण विहण सुठनि माण्हुनि सां हूंदो हुयो, उनजे बावजूद बि तूं जहन्नम जी तरफ़ अची ईअं छो? त पोइ उहे शख़्स जवाबु ॾींदा त कालू लम नको मिनल मुसल्लीन. असीं नमाज़नि मज़ा न हुयासीं, असीं यानी असां नमाज़ पढ़ंदा न हुयासीं. त लिहाज़ा अज़ीज़ मोहतरम, नमाज़ जी वॾी फ़ज़ीलत आहे ऐं नमाज़ जो बाक़ाइदी जेको सो अल्लाह सुब्हानहू ताला जे नज़दीक हिकु वॾो मक़ाम आहे. ऐं इमाम ज़माना अलैहिस्सलाम मुंहिंजा रवायत हिकु नक़ल थियल आहे त मौला फ़रमाइनि था, अव्वल वक़्त में जेको शख़्स नमाज़ खे पढ़ंदो आहे, नमाज़ खे अंजाम ॾींदो आहे, अव्वल वक़्त में नमाज़ पढ़ण सां इंसान जी रोज़ी रज़क में ऐं बरकत थिए थी ऐं इंसान जूं जेके परेशानियूं आहिनि उहे ख़तमु थी थियूं वञनि. अव्वल वक़्त नमाज़ खे अंजाम ॾियण वारे शख़्स खां शैतान हमेशह ख़ौफ़ज़दा रहंदो आहे. ऐं उहे माण्हू जेके अव्वल वक़्त में नमाज़ नथा पढ़नि, इमाम ज़माना अलैहिस्सलाम उन्हनि ते लानत कई आहे. बिलख़ुसूस सुबुह जी नमाज़, जेको शख़्स माना सुबुह जी नमाज़ खे तर्क कंदो आहे, जेको तर्क न बल्कि पढ़ंदो आहे लेकिन टारींदो रहंदो आहे, हींअर न अञा टाइम आहे, अञा टाइम आहे, एतिरे क़दुरु यानी उनखे टारींदो रहंदो आहे. त इमाम अलैहिस्सलाम इमाम ज़माना अजरल्लाह फ़रज शरीफ़ उन शख़्स जे मथां लानत कई आहे. मौला फ़रमाइनि था, मलऊन आहे मलऊनो मन अख़र लगदात इला अन तनकज़ी अनुजूम. मलऊन आहे उहो शख़्स जेको नमाज़ सुबुह में ॼाणे वाणे एतिरे क़दुरु त लेट कंदो आहे जो जंहिंजी वजह सां आसमान जा सितारा नज़र अचनि था. यानी इमाम अलैहिस्सलाम एतिरे क़दुरु इरशाद फ़रमाइनि था. हीअ कॾहिं इमाम ज़माना अलैहिस्सलाम ही जेके जुमिला मौला पंहिंजे हिकु हिन हदीस जी तशरीह में इमाम ज़माना अलैहिस्सलाम मोहम्मद बिन याकूब जे सवालनि जे जवाब में मौला जेको आहे हेठि जवाब में इहे चवनि था त अव्वल वक़्तु नमाज़ पढ़ण जी ज़्यादा मौला ताक़ीद कनि था. चवनि था नमाज़ जी फ़ज़ीलत जो वक़्तु जंहिंखे हदीस में रज़वानुल्लाह जे नाले सां सॾियो वियो आहे, ताबीर कयो वियो आहे, यानी ख़ुशनुदी ख़ुदावंद आलम जे नाले सां उनखे ताबीर कयो वियो आहे. ही नमाज़ जो बहितरीनु वक़्तु हूंदो आहे. नंबर 1, छो त हिन वक़्त में ख़ुदा पाक जे
तरफ़ां नमाज़ खे अंजाम ॾियण जो हुकुम सादिर थियो आहे ऐं अहकाम इलाही खे जेतिरो जल्दी थी सघे अंजाम ॾियणु घुरिजे, नंबर 1। ऐं नंबर ॿियो त छो त हिन वक़्त में नंबर ॿियो दर हक़ीक़त ख़ुदा पाक सां फैज़याब हुजण जो ई नालो आहे ऐं हीउ इंसान जे फ़ाइदे लाइ बि आहे, जंहिंमें नमाज़ खे जल्दी अंजाम ॾियण जो मतिलबु बि आहे ख़ुदि जेको। नंबर 3 छो त इमाम ज़माना अजलल्लाह ताला फ़र्ज ख़ुदि अवल वक़्त में नमाज़ पढ़ंदा हुया ऐं जेके अफ़राद अवल वक़्त में नमाज़ पढ़नि था त उन्हनि जी नमाज़ बि ख़ुदि इमाम ज़माना अलैहिस्सलातु वस्सलाम जी बरकत सां उन्हनि जी नमाज़ खे बि ख़ुदावंद आलम क़बूल करे छॾींदो आहे। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।